લોકસભામાં વિપક્ષ નેતા રાહુલ ગાંધીએ ચૂંટણી પંચ સામે મોરચો ખોલ્યો છે અને તેમણે મતદાર યાદીમાં છેતરપિંડી અને મતદાર યાદી સુધારણાના મુદ્દા પર ફરી ચૂંટણી પંચ પર પ્રહારો કર્યા છે રાહુલ ગાંધીએ કહ્યું છે કે બંધારણમાં લખેલું છે કે એક વ્યક્તિ એક મત તેનો અમલ કરવો ચૂંટણી પંચનું કર્તવ્ય છે તેમણે કહ્યું કે ચિત્ર હજુ બાકી છે અમે અટકીશું નહીં અમે બંધારણનું રક્ષણ કરી રહ્યા છીએ बहुत सारे बहुत बहुत सारी सीट्स हैं आ, सिर्फ एक सीट नहीं है बहुत सारी सीट्स ये नेशनल लेवल पे किया जा रहा है सिस्टमैटिकली किया जा रहा है इलेक्शन कमीशन जानता है हम जानते हैं पहले सबूत नहीं था अब क्लियरली सबूत है और हम हम कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहे हैं वन मैन वन वोट कॉन्स्टिट्यूशन का फाउंडेशन है और इलेक्शन कमीशन की ड्यूटी है कि वो वन मैन वन वोट इन्फोर्स करें और उन्होंने नहीं किया उन्होंने अपनी ड्यूटी नहीं की तो हम सिर्फ कॉन्स्टिट्यूशन को प्रोटेक्ट कर रहे हैं उसकी रक्षा कर रहे हैं संविधान की रक्षा कर रहे हैं और हम करते रहेंगे करते रहेंगे हम रुकेंगे नहीं सुना है मैंने ऐसे तो बहुत अनलिमिटेड केसेस है अभी पिक्चर बाकी है